गोरे साहिबानो यो खुंदवर खबर तकौमा सुभान अल्लाह यो साहिब देर रही इमाम गजाली रहमहुल्लाह अगर यो किताब है इह्या उल उलूम बल यो साहिब देर रही अदनम ने इब्न अरबी अल फुतूहात की और यो साहिब देर रही देर मशहूर किताबों ने यदि उलमा का अबू पूरी देर खस्ता तस्नीफात यदि अब्दुल करीम जीदी रहमहुल्लाह अल मुतवफ़ा 832 हिजरी दा तो नूर सा खबर इदा से मौजूद दी पर तसव्वुफ के इंसान हैरान ददो मुबारक यो किताब रही किताब नु यदि अल इंसानुल कामिल दा किताब है अब्दुल करीम जीदी अल मुतवफ़ा 832 हिजरी तक तकरीबन 1900 का 1900 का नंबर के दे अभी वो खबर लिखा है दा वावे किसा को असल बार और इधर इधर बदे करना रमूज और इशारात ज़दर तबयान दा वावे जलाम मुअजिज़ा सफर द मिराज नबी अलैहि सलाम मुबारक सना आशना हो मा तरफ तो मुतवज्जिह अब मुबारक फरमाई अब्दुल करीम से रहमहुल्लाह अब मुबारक फरमाई नीचे आलमून पिंजली आगे तबीर के किताब के अवाले में खमसा दी खबर मतलब वाक़े पिंजा आलमून दी यो तबीर के आलम नासूत बदी अल्फाज बातें व्यापोयम मासा इसे रवाव है आलम नासूत यो तबीर के आलम मलकूत यो तबीर के आलम जबरूत यो तबीर के आलम लाहूत और यो तबीर के आलम याहूत या हाहूत वहां माने बराबर है हाहूत दा पिंजा आलमून दी वो बोलता सो इल्म के सशयदशा बस आलम नासूद उस आलम नासूद से थी आलम नासूद आगे आलम थी चिपाही की इंसानान उसीगी इंसानान हैवानात बागी के टीमी बागी के वक्ती बागी के रोगी बागी के खुराकी बागी की सेहत और बीमारी आगे पे बेटे की आलमी नासूद लज़्म गोस्ता सुचिकुम आलम दे आलम बेटे की मखलूक़ात होता तक आलम नासूद थे और दरी इब्तिदा और इंतहा जुमरा इब्तिदाया ज़मकिना इंतहाया अवल आसमान दे दा तूल आलमी नासूद थे यो में साहिबान आलम मलकूत यो बल आलम दे यो बल दुनिया दा और आलम मलकूत वेलकेगी द फरिश्तों दुनिया दा द फरिश्तों मुकर्रब फरिश्ते और द नेकान सालिहानो चिकुम रूहना द अवील बदन नूजी नो अलतजी चे आगे तलोह महफूज और आलम अरवाह अमर तविलकेगी दी तविलकेगी द फरिश्तों दुनिया दा आलम मलकूत तवाई द फरिश्तों दुनिया इब्तिदा अवल आसमान नवखला तर अर्श अजीम पूरे मुख्तलिफ ज़ैनों की फरिश्ती तर द अर्श फरिश्तों पूरे दा आलम मलकूत थे दो आलम नशु मा खबर अज़ान को यवई देना बस यो बल दुनिया राजी अभी बने गई आलम जबरूत से शायद या बसासु से भरपूर आवाज चेता समाला रात पे माता को कतौले की ता समा खबर माने कोश आलम जबरूत से बने गई चिबुकुम ज़ैन की द अल्लाह क़ज़ा और हुक्म प्रोत दे क़ज़ा फैसला और अहकाम फातिली दा बदासी भी दा बदासी की दा बदासी खुशी क़ज़ा और अमर दीदा बेटे की आलम जबरूत तीर लोए दा चे खत्म शी आगे न बड़ा चलाशे आलम जबरूत न बड़ा चलाशे यो आलम दे खुदा पाक जल्ल जलालहू यो आलम पैदा कर है अभी तस्वीर कही आलम लाहूत अगर दस यो आलम दे
چې په هغې داسې یو ځای دی کما یلیق بشانه الله ته معلوم دی هلته د خدای پاک چې کوم صفات دي رحمان رحیم کریم وکیل خبیر صبور شکور د هغې تجلیات ښکاره کوي هلته د رحمان مونږ ته خو څه نه لګي خو په دې عالم کې چې ته د خدای د رحمانیت کوم تجلیات وګورې انسان په هغې کې مستغرق او غرق شي د حضور مبارک لیدلي دي او د دې نمبر یو عالم دی پنځم نمبر هغې ته ویل کېږي عالم هاهوت دا هغه عالم او هغه ځای دی چې دا ذات د باري تعالی دی دا رب دی او خدای پاک جل جلاله د جهاتنا د کیفیتنا د دې نه پاک دی د مکان نه د دې نه پاک دی هغه عالم هاهوت هغه ذات مطلقه دی د الله ذات دی رب متعال دی دا ټول عالمونه دي اوس په یو خبره باندې سره ځان پوه کړئ ګورئ قرآن نه دا خبره ثابت ده قرآن نه ثابت ده چې رب کائنات سره په دې شپه باندې محمد رسول الله صلی الله علیه وسلم دومره قربت نزدېکت کړی دی چې دا قربت او نزدېکت مخلوقات او انبیاو کې هیچ چاته نه دی